संगवारी हो, देख सकते हो, ये गांव है। गांव किधर है? किधर? सॉरी, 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 सॉरी। जंगल है, वो जग तरिया है, तरिया से लेकर ये पूरा देखो संगवारी, पूरा जंगल बड़े है। बहुत बड़ा जंगल है, खो जाओगे संगवारी। खो जाओगे संगवारी, और मिलना तो मन नामुमकिन है। अच्छा। और अमेजोन जंगल है, ये जंगल के नाम अमेजोन जंगल है। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। ये जगह अच्छा छाए है, क्योंकि अभी एक सामान है मेकअप के, शूटिंग के सामान, शूटिंग, शूटिंग। तो चलिए शुरू करते हैं। कपड़ा है, कपड़ा है, और कपड़ा है यार, दुर्लभ कश्यप वाला है यार, ठीक है यार, मैं तो उसको भुला गया था। ठीक है, आगे जाते हैं तो भाई, मैं धर यार। अबे मोला काम नहीं देवास। हाँ, चल ना बे। हाँ। ये दे, स्क्रिप्ट लिखे भाई कॉपी में। और? एमा भी मन कहीं कुछ बनबो अभी। ये मोर कुर्ता संगवारी एकदम अच्छा नहीं है। अच्छा ही बताओ। तुम्हारा डरवा था संगवारी हो। डरा गई। एकदम वही देखो। माल। माल। एक ठक अउ चीज निकालत हूँ मैं। ए हरे काजल अउ ए हरे लिपस्टिक। शूटिंग के अभी ए करना रहिस ना पानी वाला, त पानी डाले बर मोला लगथे संगवारी हो, ओमा एक बूंद पानी नहीं है। काफी मैं गे रहेंव ना अतका बर, त देखे रहेंव ओमा पानी नहीं रहिस। मन कहाँ के पानी लानथे तेन पानी, पानी। एला कोन पटकल की चाहिए रे? ए देख पड़े संगवारी वाला। पूरा देखे दे गोटी माटी चटके मा। अब तो छेरी छेरा खेंगू चटके मा। भारी मिस्टेक हो गया सर, एकदम बलंडर हो गया। ये देखो कोठा की संगवारी हो, तब बांगा टिपटा गिरी से हमर कैमरामैन है करी सो जैसे था मोर भाई पानी डाल दे। अब हमर जंगल में कोई या का होही? कुछ नहीं होगा। देख सकते संगवारी हो, ये पूरा है जंगल भाटा। मार दूं, ए भाट कुछ नहीं बाचिस। बीच में ना बोल। मैं नानचिक रहा ना, तो पथरा हटावा। अभी भी नानचिक हस बे। तो संगवारी हो, हमन देखथन ए पथरा में का हे। अल्लाह के संगवारी हो, कुछ पिच्छी उच्छी नहीं, डांग दिही, डगाव दे भाई यार, संगवारी हो भाई। इसके लिए हम उसको दिल लगा के निकालना। ये देख। देख के संगवारी, मुझे डर तो बहुत लगता है। इतने बड़े पत्थर को मैं अकेला कैसे उठाऊंगा? इसलिए मुझे डर लगता है। छेरी छेरा, छेरी छेरा, कहाँ हवस गा? ये आई की ये। देखो संगवारी हो, एक छिपकली। मुझे संगवारी हो बहुत डर लग रहा है। बिच्छी ले अपने अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। कुछ भी कैसे हला रहा है, देखो। देखो संगवारी हो, मुझे बहुत डर लग रहा है। मुझे बहुत डर लग रहा है। तो देखो अपने पूछी को कैसे करे। आगू से देखो संगवारी हो, उसका मुंह मगरमच्छ जैसे दिख रहा है। एक पताड़ी आ रहा है संगवारी हो, उधर। पताड़ी और छिपकली का झगड़ा होगा तो कौन जीतेगा, उसको कमेंट करके बताइए, हैं? मैं नहीं बताऊंगा। तो ये काम तो तुमको ही करना पड़ेगा। ओ दे भाई, मोर नान से पानी, अब हमर चलही शूटिंग। अभी मजा आएगा ना भिड़ू। Shooting time. अभी तो मेरा रंग घोरा था, देखो तो हमारी पूरा एकदम नीला नीला हो गया। ये देख, मोर आँखें एकदम नीला रहती ना, मोला का लागथे संगवारी हो, टूरी बन मुड़। क्या? क्या बोला तूने? देखो, देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है। नंबर एक का कमीना है। अभी मैं रंग डाले हूँ ना, तो फीका हो गए, तो और थोड़ा रंग डाला पड़ता है। वत्ते खास पता नहीं मोला, उतना रंग ये होही तेला। तुम्हारे मैंने कुछ पूछा? पूछा मैंने कुछ? मोला लागथे अत्ता सही है। तो छोटे, धर, धर तो। तो कोई घुटना धर। लेकिन ना कोई आदमी आदमी आ जाथे, तो हमन के एकांत में जाथन। अभी हमन ओती जाबो। संगवारी हो, देखो, ये का करे? ये आदमी के हड्डी है या गाय या कुछ भी कोई, एला कमेंट करके बता देना कहाँ के हड्डी है। चलो संगवारी हो, एक हाथ में जाबो, मोला डर लगत थोड़ा। जा छोटू, तो कपड़ा ले, एक नंबर। बड़ा हरामी हो बेटा। दिल से बुरा लगता है भाई, दिल से बुरा लगा है, कहीं लगा कि ए टाइम बनी शूटिंग देख के लगत हे हजारों हजार साल पहले आदि मानव मन पिकनिक मनाए। थोड़ा बोले। कोई बात नहीं। संगवारी हो, एला देख के लगथे हजारों साल पहले आदि मानव मन ह ए जगह पिकनिक मना के गे हे। संगवारी हो, मोला लाज तो लागत हे, लेकिन मैं अभी जिन बनत हूँ, अभी मैं बिजी हूँ। कृपया थोड़ी देर के बाद डायल। कृपया थोड़ी देर डायल करें। चले, एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग की वजह से। मैं तो हो गया हूँ रेडी, लेकिन ये चनमनात हे, का करूँ, अभी वही शूटिंग। खाना खाना कहाँ हो जाए? खाना खजाना कहाँ कहाँ, बंकू भैया, वाह वाह। एक ठो डायलॉग मोर से नहीं बोला तो मैं कहाँ का जीना यार। Once more, once more, once more. खाना खजाना जहाँ जहाँ, बंकू भैया वहाँ वहाँ। ब्लॉग बनाए ला रहे, वो दिन गुजरत रहे, थोड़ा वीडियो बनात रहे ना, तो मोर फाल्टा दोस्त हा, साउंड को पास। बहुत खधा है ये दे। असली का नोट होता ना संगवारी हो, तो हम लोग आज पार्टी करने जाए। हमने भी सोचा था कुछ तो करेंगे, पूरा मूड खराब कर दिया। असली का तो है बे। असली का है तो बे खटखटा हो गया है ना। तो संगवारी हो, कमेंट में बताओ मैं कैसे दिखत हे बा। सो गाइस, ये देखो, ये लड़का मन क्या कर दे, यहाँ दे रंग ह नहीं निकलत हे, 2-3 दिन स्कूल जाए नहीं पड़ी किसे ला। अरे, टेंशन नहीं लेने का, अपुन है ना। बने बर तो बन गन जिन, रंग निकाले बर मुश्किल जावा। कुछ लगाड़े वाला मिलही का, कमेंट में बता दो। वीडियो अच्छा लगिस हे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। मैं व्यस्त हूँ भाई, सही बात हूँ, मैं ज्यादा हूँ ना। यहाँ देख नीला सांट हो गया यहाँ।